जय जोहार संगवारी हो। अच्छा। आप मन कैसे हो? आप मन कैसे हो? और अभी तो रुको। लाइक, सब्सक्राइब करहू। वो नहीं आए बेटी वाला। लाइक, लाइट, सब्सक्राइब। सब्सक्राइब। एक नंबर लागे, गोड़ हाथ पिरात हे, मारही सेकन। सो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हमर यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनकर में। संगवारी हो, आज वीडियो बनात हो त संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू। अउ हमर घर के लोकेशन अउ मस्त वीडियो दिखात हो संगवारी हो। जैसे कि संगवारी हो देख सकत हो, मोर धर्म पत्नी अति चाय पियत हे एकदम हे। अच्छा। शाम के बेरा हरे, शाम के थोड़ा चाय पीथे त अच्छा लगथे। चाय पियत हे त कैसे महसूस होवत हे? एक नंबर लागे, गोड़ हाथ पिरात हे, मारही सेकन। तो संगवारी हो देख सकत हो, खाना ना बनाए के भी तैयारी हो गए। हमर घर चूल्हा में बनाथे संगवारी हो, का करबे, गरीब गुंडा आदमी। तो संगवारी हो ले चलथन अब बाकी पायल धनकर जो कि हमर बहिनी हरे, का करत हे, ये दे देख सकत हो, क्रीम पाउडर लगात हे हमर पायल बहिनी ह। अद्द हे कुछ दो शब्द हे। अबिन कतना पढ़बे? कॉलेज। तो संगवारी हो, ये करही कॉलेज फर्स्ट ईयर के second year? First year. First year. तो कौन सा, का कथे, सब्जेक्ट लेना चाहत हे? बीए। बीए। हाँ। तो संगवारी हो, हमर बहिनी पास हो गए हे, त बधाई जरूर दूहू, हमर बहिनी पास हो गए हे। अउ देख सकत हो, बाकी तो संगवारी हो, बाकी हमर बाबूजी पापा से मिलवात हो मैं। तो संगवारी हो, देख सकत हो, ये मोबाइल अभी चलात हे। तो का चलात हे गा? ए मैसेज करत रहे संगवारी करा। अच्छा, हाँ, मैसेज करत हे ना। तो संगवारी हो, मैसेज करत हे। अब हमर माता राम कहाँ चले, दिखल नहीं है, वहू थोड़ा दिखलाए के प्रयास करहूँ। एजर तो नहीं दिखत हे, अउ ये ह बार बार पुछ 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 करत हे, क्रीम पाउडर लगा रहे था। तो बने रहू हमर वीडियो में, अउ दिखलाबो। लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू संगवारी हो। तो अउ दो शब्द। का कहाँ दो शब्द? ए संगवारी हो, हमार दाई आवत हे ती, हाँ, दादी हा। इंटरव्यू ले। जय जोहार संगवारी हो का। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। आप मन कैसे हो? आप मन कैसे हो? लाइक सब्सक्राइब करू का? लाइक सब्सक्राइब करहू। वो नहीं आए बेटी वाला। लाइक, लाइट, सब्सक्राइब। सब्सक्राइब नहीं आए हो। हाँ, ले कुछ तो नहीं। दाई, बबा जब तोर पहली बार देखे लगिस त कैसे महसूस होइस? नहीं रहा आगू गा। दाई, ते कतना तक पढ़े दाई? तीसरी। ऐसे का? तीसरी पढ़े है? पढ़ के बता। अउ पढ़ के बता दो, रुक जा, तम पढ़ के बताई हमर दाई है। पढ़ के फिर से, बता। फिर से। त देखो संगवारी हो, हमर दाई ह पढ़ के बताही। का लिखा है दाई, पढ़ के बता तो। ए का लिखा है दाई? नहीं पढ़ सकूं। ए दे, ए दे। बने जम से बोल। डो, गो, आई, डो, डो हर का है? डो। एला पढ़ के बता। एला, एला। बरत। एला पढ़, एला। एला दाई, एला, एला। ए दे, एला, एला। पढ़ी रुक तो, दाई है, जोर से पढ़ दाई। हिचका जड़ जोड़ के पढ़ तो जोर से। यहाँ एहल पढ़त हूँ, यहाँ कदम का पेड़ अगर मा होता यमुना तीरे, मैं फिर बैठ कन्हैया बनता धीरे धीरे, ले देती बंसी तुम दो पैसे वाली, वहीं पहिर कदम के पेड़ में उतर कर बांसुरी बजाता, अम्मा अम्मा मेरी कहा कर बंसी बजाता। हो गई। ओके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक सब्सक्राइब करो। लाइक सब्सक्राइब करो। हाँ, छत में चघे। मौसम बहुत अभिन मनौटप्पा में पानी गिरे के हे चांस हे, त हमर माँ ह छेना लकड़ी ला तोपे बर ऊपर डाहन गे रहिस हे, त पूछथन कि छेना लकड़ी तोप डरे हे का? कैसे करत हस माँ? लकड़ी कच्चा रिहिस हे, तेल ऊपर में डाले हों, अउ का कथे, सिल्फा मन ला उही दे बगराहूँ कि के ऊपर में चघे रहे। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, आज तो थोड़ा मौसम घाम हुए हे, अउ बाकी आप मन ला अउ दिखलाबो, तो बने रहो हमर यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलबो अगले वीडियो में।